जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं ललित साहू। सुप्रीम कोर्ट हर झीरम घाटी हत्याकांड मामला ल लेके राष्ट्रीय जांच एजेंसी एनआईए के अपील याचिका ला खारिज कर दे हे, जेखर ले अब छत्तीसगढ़ पुलिस ह ए मामला के जांच कर सकत हे। सुप्रीम कोर्ट म अपील याचिका खारिज होए के बाद मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि सुप्रीम कोर्ट के फैसला ले अब सही न्याय मिलही। ओमन किहिन कि अब सच्चाई ह जनता के आगू म आ जही। उहें, रायपुर सांसद सुनील सोनी ह किहिन कि कांग्रेस सरकार डहार ले एनआईए ला जांच म मदद नइ करिन हे अउ ऊपर ले राजनीति करत हे। छत्तीसगढ़ विधानसभा चुनई के तहत दोनों चरण के मतदान पूरा होए के बाद चुनाव आयोग ह मतगणना के तैयारी शुरू कर दे हे। बस्तर म आज ले प्रशिक्षण काम ला शुरू करे गे हे। उहें, रायपुर जिला म 25 नवंबर के प्रशिक्षण दे जाही। राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन अवइया 16 दिसंबर के राज्य भर के जम्मो न्यायालय मन म करे जाही। राज्य विधिक सेवा प्राधिकरण बिलासपुर डहार ले ए संबंध म आदेश जारी कर दे गे हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के बिलासपुर मंडल के तहत चांदिया रोड स्टेशन म प्री एनआई अउ एनआई कमीशनिंग के तहत तीसरा लाइन म 25 नवंबर ले 4 दिसंबर तक काम करे जाही, जेखर सेती कोनो-कोनो यात्री रेलगाड़ी मन के अवई जवई ह प्रभावित होही। 30 नवंबर के लखनऊ ले चलइया लखनऊ रायपुर गरीब रथ ला एक्सप्रेस नइ चलय। बीजापुर जिला के गोरना मनकेली के जंगल म आज सुरक्षा बल के टीम डहार ले एक झिन माओवादी ला गिरफ्तार करे गिस। उहें, इही जिला के भैरमगढ़ थाना क्षेत्र म एक झन जनमिलिशिया सदस्य ह पुलिस के आगू म आत्मसमर्पण कर दिन। अउ त्रिपुरा के सांस्कृतिक विभाग युवा विकास केंद्र डहार ले आज ले अगरतला म शुरू होए राष्ट्रीय एकता शिविर बर दुरूग जिला के दू झन स्वयंसेवक योगेश कुमार साहू अउ छत्रपाल साहू ल चुने गे हे। ए तो रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।